अरे से कुछ रंगीन चीज बजे पवन भैया। भाई हमारे उम्र का भाई वाले लोग कब बस लोग परेशान बा कि कुछ लोग कहत नहीं के खाली वे कहता तनी सही ना हल लोगन वाली बजा दा भैया। वाह वाह कोनो ननद भौजाई का बात छो। आज के जमाना के देखते हुए ननद अपने भौजाई से कहत हो का हम बानी सतारे बलमुआ 23 साल के भौजी रे जिंदगिया राखी खतरा में डाल के ननद अपने भौजाई से कह दिया हम बानी सतारे बलमुआ 23 साल के भौजी रे जिंदगिया राखी खतरा में डाल के तनो रही निमन त सुतैबे नु करी के तनो रही निमन त सुतैबे नु करी इतना फरक बा उमरिया में कमरिया त दुखैबे नु करी हो इतना फरक बा उमरिया में सबे लोग सूती जाई सबे लोग सूती जाई ओ खते आधारे अइहा हो अपना दिल जनिया संगे खूबे मजा मारे अइहा हो सबे लोग सूती जाई होखते अंधारे अइहा हो अपना दिल जनिया संगे खूबे मजा मारे अइहा हो तब पाथियो अरे अइहा पारे अइहा अरे अइहा पारे अइहा नदिया किनारे अइहा हो अरे अइहा पारे अइहा नदिया किनारे अइहा हो जा सम्मान किया गया पुष्पी पंखुड़ियों में गुथा हुआ हार मिशन की बड़ी सुंदर गायिका आई देखा कम हो गई ले भैया आई कम बोला था मिशन की बड़ी सुंदर गायिका कंचन काजल जी के हस्बैंड जी के द्वारा सम्मान किया गया पीके भारती यानी बड़ भैया के ओर से सम्मान कल गई। बहुत बहुत साधुवाद परिवार पर मंगल ही मंगल हो कभी अमंगल न हो। सादर जय भीम नमो बुद्धाय हो।
आर नीला तू गमछा जिला हिल रे गईले आर नीला तू गमछा जिला हिल रे गईले डाई जाई मनुवादी जिला जिला हिल रे गईले आए संतों के संत संत सिरों